हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बलरामपुर जिला के रामानुजगंज म दिखिस खाकी के अमानवीय चेहरा। एएसआई टिकेश्वर यादव के एनीकट घूमे आए युवक ल बेरहमी से घसीटे के वीडियो आइस आघू। एसपी जांच के बाद कार्रवाई के कहत हे बात। सुकमा म भेज्जी इलाका के पटेल पारा अउ बंकू पारा कना डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच बिहनिया 6 बजे होइस मुठभेड़। नक्सली मुठभेड़ म 5 लाख के इनामी नक्सली ढेर, डीवीसी सदस्य हड़मा मुठभेड़ म ढेर। मुख्यमंत्री बघेल ह विधायक मन के पत्र के बाद उठाइस कदम। सरगुजा संभाग के अल्प वर्षा वाले जिला मन म नजरी आंकलन बर अधिकारी मन ल दिहिस निर्देश। बता दन, सरगुजा संभाग के बलरामपुर, जशपुर, अंबिकापुर म 40 प्रतिशत कम वर्षा के कारण किसान मन के फसल हो चुके हे खराब। रायपुर के भाटागांव स्थित नवीन बस स्टैंड म यात्री मन ले बस एजेंट के दुर्व्यवहार अउ असामाजिक तत्व द्वारा दुकान अउ ठेला वाला मन ल परेशान करे के शिकायत म रायपुर पुलिस होइस सक्रिय। बस एजेंट के बैठक लेके सख्त हिदायत देहे के संग बस स्टैंड के चेकिंग कर असामाजिक तत्व ल दिहिस सख्त चेतावनी। न्यायधानी म एक छात्र के नाबालिग आरोपी ह अपन संगी मन संग मिल के चाकू घोंप के 22 साल के सतीश तिवारी के कर दिहिस हत्या। आरोपी नाबालिग पूर्व म भी हत्या के मामला म जा चुके हे बाल सुधार गृह। मृतक 5 महीना पहिली आरोपी नाबालिग के पिता ऊपर हमला करे रहिस, जेला लेके ओह काट चुके रहिस जेल के सजा। बीजापुर म भोपालपट्टनम चेक पोस्ट म वन विभाग के टीम ह पशु चिकित्सा विभाग के डिप्टी डायरेक्टर लल्लन सिंह ल सागौन के तस्करी करत पकड़िस। खास बात ये हे के फिल्मी स्टाइल म डिप्टी डायरेक्टर साहब एम्बुलेंस खुद ड्राइव करत ले जावत रहिस सागौन के चिरान। कोरबा पुलिस चौकी रामपुर थाना कोतवाली म एक युवती ल करे गइस गिरफ्तार। एक युवक ल यौन शोषण के झूठा मामला म फंसाए के धमकी देके लगातार करत रहिस रुपया के वसूली। ब्लैकमेलिंग से प्रताड़ित होके युवक द्वारा रिपोर्ट दर्ज कराए म युवती ल करे गइस गिरफ्तार। समरसता एक्सप्रेस म यात्रा करत समय टीचर के पत्नी के बैग ले चोर मन झारसुगड़ा स्टेशन म 3.5 लाख रुपया कीमती गहना के करिस चोरी। ट्रेन के बिलासपुर पहुंचे म टीचर ह जीआरपी म कराइस रिपोर्ट दर्ज। अउ रायपुर के लोगन ल 3 दिन तक नल ले नइ मिलय पानी, नगर निगम एला लेके अलर्ट करे हे जारी। कुछ पानी टंकी के मेंटेनेंस अउ सफाई के काम के कारण वाटर सप्लाई सिस्टम म 48 घंटा के करे जाही शटडाउन। अब लोगन बर 3 अगस्त के संझा पानी के होही सप्लाई।